ई वीडियो टिके देखो और कहो काना ई वीडियो एडिट ना रियल जाके लागुची ई वीडियो के एडिट करा जाइछि तो नहीं भाई ई वीडियो एकदम रियल टा 2 वर्ष पुराना वीडियो आर केन एआई ना एडिटिंग रु नहीं बनैबार एबे क्वेश्चन इटा आसबा कि एते बड़ बड़ा ओजन जेसीपी बिल्डिंग रो ऊपर की गला केनता तो देखो जेन एरिया मान के पब्लिक अधिकार होछन हाईली डेंसी पॉपुलेट जदी से जगह रे लीगल बिल्डिंग ना केन पुराना बिल्डिंग की तले पकेबार थिबा तो ताके ऊपर रेखा भंगा जिवा जदी ताके तलु भांगी दवा कि डायनामाइट लगे कर बम रु उड़ाई दवा तो से बिल्डिंग पाखर थिला बिल्डिंग की डैमेज करि दवा ताहार लागी बिल्डिंग के ऊपर रेखा भंगा जैसी और इने जेसीपी के हेलीकॉप्टर रे ऊपर के निया जाउची जेनटा हेवीली हेलीकॉप्टर रहिसी बाकी जदी अधिका ओजन थिवा तो जेसीपी रो पार्ट्स की डीअसेंबल करी ऊपर के पहुंचे दुछु और हमें जे इटा के जेसीपी कहूछु ताके एक्चुअली बैक हॉय लीडर और इटा के एक्सकावेटर कहसन जेसीपी हला गुटे कंपनी रो ना जेनी एक्सकावेटर के बनौची।